बाबा की होखी जन बेचैन अबही अरे जागी ई कब के भाव है कब के कौना बेरा के भाव है पति अपना पत्नी के परेशान कैले बारे पति शाम के बेरा बा जाए के बयामा जी के गोरावा दबावे जय के बयामा जी के गोरावा दबावे तब काहे हमारा के लगन गोतियावे की होखी जन बेचैन अबही हर जागल बा सभे तनी सुत जाए दी ई कब के भाव है कब के कौना बेरा के भाव है पति अपना पत्नी के परेशान कैले बारे पति शाम के बेरा बा पत्नी कहतरी कि देखी सबर करी ननद जागल बारी भौजाई जागल बारी दियादिन जागल बारी सभे जागल बा अम्मा जी जागल बनी बाबूजी जागल बनी दम धरी बेरा बीते दी कहतरी रंजित बाबा की होखी जन बेचैन अबही अरे जागल बा सभे तनी अरे सुत जाए दी ननदो के घर में के दिया ये दिया पहले सुत जाए दी ननदो के जागल घरे सुत जाए दी ननदो के घर में के दिया ये दिया पहले सुत जाए दी ननदो के घर में के दिया ये दिया पहले सुत जाए दी होखे जन बेचैन अबही जागल बा सभे तनी सुत जाए दी होखे जन बेचैन अबही जागल बा सभे पहले सुत जाए दी होखे जन बेचैन अबही जागल बा सभे तनी सुत जाए दी ननदो के घर में के दिया ये दिया पहले सुत जाए दी औरत कहतरी जाए के बयामा जी के रंजित बाबा जाए के बयामा जी के गोरावा दबावे जाए के बयामा जी के गोरावा दबावे जय के बयामा जी के गोरावा दबावे तब काहे हमारा के लगन गोदियावे काहे हमारा के लगन गोदियावे जय के बयामा जी के गोरावा दबावे जय के बयामा जी के गोरावा दबावे तब काहे हमारा के लगन गोदियावे तब काहे हमारा के लगन गोदियावे लास्ट में क्या कहता का कहतिया एंटरी तो हुई बेकारी लागल नो एंटरी तनी टूट जाए दी एंटरी तो हुई बेकारी लागल नो एंटरी टूट जाए दी एंटरी तो हुई बेकारी लागल नो एंटरी तनी
छूट जाए बारी जागल रोए तभी कमी टूट जाए दी ननद के दिया तनी टूट जाए दी ननदों के घर पिया ये पिया पहले टूट जाए दी ननद के घर में के दिया ये पिया पहले टूट जाए दी ननद के घर में के दिया ये पिया तनी टूट जाए दी आई प्रमोद भैया से सुनी